बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अल्लाहुम्मा सल्लि अला मोहम्मद व आले मोहम्मद। उम्मीद करता हूँ पूरी दुनिया में जहाँ भी देख रहे हैं सुन रहे हैं, अल्लाह ताला आपको आपके अहले खाना को शैतान मरदूद के तमाम फितनों से महफूज रखे। मैं मोहम्मद उसामा अली और आप देख रहे हैं मोहम्मद उसामा अली ऑफिशियल चैनल को। अभी आप लोगों की लाइक सब्सक्राइब शेयर की भरपूर सपोर्ट की ज़रूरत है। और कहीं अगर आप सिर्फ जब इसका आपके पास नोटिफिकेशन आता है तो जस्ट उस वक्त फ़ौरन एक दफ़ा क्लिक कर दिया करें, बेशक वीडियो बाद में कभी देखें तो उससे कम से कम ये होता है कि उसकी जो एक स्पीड ऑफ जैसे कहते हैं ना वर्क, वो जो स्प्रेड है वो बढ़ जाती है। तो ये थोड़ी सी कुछ दिन आप लोगों की फेवर रिक्वायर्ड है। इसके लिए इंतहाई शुक्रगुज़ार होंगे अगर आप लोग जो है अपनी भरपूर कोशिश करेंगे। आज बात करेंगे लिब्रा के लिए हफ़्ता कैसा रहेगा 27 से 2 फ़रवरी तक का। लिब्रा के लिए ये है कि इस हफ़्ते थोड़ी सी फैमिली पीस में प्रॉब्लम्स आ सकती हैं। अगर आप किसी बैड उसमें चले गए हैं, इंटॉक्सिकेशंस लाइक कोई भी नशा किसी भी तरह का है, तो उसमें आप लोगों के जैसे कहते हैं उसके वजह से डिस्टर्बेंस के भी चांसेस हैं और आप अपने आप को रोक ना पाएँ। तो कोशिश करें कि अगर आप लोगों से नहीं जान छूट रही तो हमसे व्हाट्सएप पे इसके लिए आप वजीफ़ा या रेमडी ले सकते हैं। उसके बाद जी अगर बात करें आपकी जो ओवरऑल हफ्ते की, तो समझ लें कि वैसे तो ये अगर आप किसी इल्लत में ना हुए तो फिर ये हफ़्ता जो है वो अच्छा, आपको स्ट्रेस को आप साइड पे करके एंजॉय कर पाएंगे अपने इर्द गिर्द लोगों के साथ, ऐसा कोई माहौल नज़र आता है। इसी तरीके से हेल्थ वाइज भी अच्छा माहौल रहेगा, हेल्थ अच्छी रहती है इस हफ़्ते में नज़र आती है। माइंड को रिलैक्स करने के लिए आप काफ़ी कोशिशें करेंगे और एक अच्छा माहौल मिलेगा आपको। लेकिन ये है कि इस हफ़्ते थोड़ा सा आपको केयर करनी है कि चोरी चकारी, कोई प्रीशियस आइटम आपका चोरी हो सकता है, उसकी केयर करिएगा। उसकी वजह से ये है कि आप ज़ाहिर बात है मूड ऑफ होगा। तो आयतुल कुर्सी पढ़ के सबसे बेहतरीन हमारे पास रेमडी है कि अपनी कोई भी घर से निकलते वक्त बिस्मिल्लाह तवक्कलतु अलल्लाह वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह हिल अलीजुल अज़ीम, ये पढ़ के निकला करें। और आयतुल कुर्सी ज़रूर पढ़ के इस हफ़्ते फूंकते रहें अपनी चीज़ों को, क्योंकि चोरी के या इसके चांसेस हो सकते हैं। इसी तरीके से आर्गुमेंट्स भी हो सकते हैं, ऐसे ही पता ही ना चले आपको, गुफ्तगू करते करते आप किसी आर्गुमेंट में चले जाएं, बात बढ़ जाए। तो इसमें भी थोड़ा सा अपनी ज़बान पे या मूड पे काबू रखने की कोशिश कीजिएगा। इसी तरीके से इस हफ़्ते थोड़ा सा अपने आप को जैसे कहते हैं ना कि कूल और काम रखने में जो कर सकते हैं वो करिएगा। काम के मामले में ये था कि आपके पिछले काफ़ी अर्से 2 माह से तकरीबन आपके काम के मामला डिस्टर्ब थे। अब मार्च थोड़ा सा आपके डूइंग हाउस से लक हाउस में गया, फैशनेबल होते नज़र आते हैं। फैशनेबल हफ़्ता है आपका, तैयारियाँ शयारियाँ ये वो अच्छी करेंगे। वैसे भी आप पे ख़त्म है ड्रेसिंग और ड्रेसिंग सेंस जो है लिब्राज पे। लेकिन बहरहाल इस हफ़्ते थोड़ा सा आपका मूड ऑफ होने के काफ़ी बहाने हैं, जिसमें चोरी, जिसमें आर्गुमेंट, जिसमें फ़जूल बहसें नज़र आती हैं, तो उसकी थोड़ी सी केयर कीजिएगा। उसके बाद अगर देखें कि इस हफ़्ते सबसे ज़्यादा आपको सोशली बस ज़्यादा प्रॉब्लम्स ऐसे ही नज़र आ रहा है कि वैसे ही ये कोई बड़ी अपॉर्चुनिटी नहीं है इस हफ़्ते में, कोई बहुत बड़ा ब्रेक थ्रू नहीं है। लेकिन इस हफ़्ते में ये है कि आपको केयर करनी है अपने रिलेशनशिप, अपने सराउंडिंग और डिस्प्यूट्स की, उसको लुक आफ्टर करिएगा। इसी तरीके से जो स्टूडेंट्स हैं वो अपनी पास्ट की मिस्टेक्स से कुछ सीखते नज़र आते हैं और इस हफ़्ते वो चीज़ों को अपने फेलियर्स को, अपनी फेलियर्स की रीज़न्स को निकालते नज़र आते हैं और वो उसमें निकालने में कामयाब भी हो जाएंगे। स्कॉर्पियंस की बात करें, स्कॉर्पियंस की हेल्थ वाइज अच्छा हफ़्ता रहेगा। 27 से 2 फ़रवरी की बात हो रही है। स्कॉर्पियंस के लिए हेल्थ वाइज अच्छा है, लेकिन फिर भी ये है कि ये थोड़ा सा काफ़ी अर्से से स्ट्रेस्ड आ रहे हैं। तो मैं समझता हूँ कि स्कॉर्पियंस को चाहिए कि स्कॉर्पियंस का इलाज ही एक्सरसाइज है, क्योंकि जितनी ये एक्सरसाइज कर लेंगे, क्योंकि इनका रूलिंग प्लैनेट अभी वैसे ही रेट्रो हुआ है, डेविएशन से निकला है, तो वो जैसे कहते हैं ना एनर्जी को एक ख़ास सिमत में लगा दिया जाए तब आप लोग बेहतर रहेंगे। अगर स्कॉर्पियंस
اپنی ایکسرسائز نہیں کرتے تو اسکارپینس کے لیے زندگی کو یا اچیومنٹس کو مینٹین کرنا بہت مشکل ہوتا ہے. تو ان کو ہمیشہ چاہیے کہ ایکسرسائز کو زندگی کا حصہ رکھیں تاکہ وہ مارس کی جو انرجیز ہیں وہ کسی ایک جگہ پہ, جیسے کہتے ہیں, ایک ہی جگہ پہ زیادہ نہ ہو جائیں زندگی کے کسی حصے میں آپ. تو اس کو مینٹین کرنے کے لیے آپ کو ہمیشہ چاہیے کہ فریش ویجیٹیبلز اپنے انٹیک میں رکھیں, ڈائٹ پلانز میں رہیں, بہت زیادہ گوشت کو اوائڈ کریں تاکہ آپ مینٹلی ریلیکس رہیں. آپ دیکھ لیں کسی دن بھی آپ لوگ آبزرو کر لیں جس دن آپ لوگ میٹ یا اوور ایٹ کرتے ہیں کوئی بھی ایسا میٹ بیف یا وٹ ایور, تو اس دن آپ زیادہ ایگزاسٹڈ ہوتے ہیں. فریش ویجیٹیبلز کو زندگی کا حصہ بنائیں, فروٹ سیلڈز کو بنائیں اور ایکسرسائز کو حصہ بنائیں, تب آپ لوگوں کے لیے یہ ہفتہ بھی مزید اچھا رہے گا. اسی طریقے سے پیسے جمع کرنے کا ہفتہ ہے. بہت زیادہ کوئی اس ہفتے میں آپ لوگ کسی کی ایڈوائس بھی لیتے نظر آتے ہیں, اسی طریقے سے اپنے ایلڈرز کو اپنے پلانز بھی دیتے نظر آتے ہیں, اور اچھی انٹریکشن بھی رہے گی ریلیٹیوز اور فرینڈز کے ساتھ. اور اس کے ساتھ ساتھ یہ ہے کہ ریلیشن شپ وائز اچھا ٹائم ہے آپ کے لیے, اور سوشل ہاؤس میں آپ کے اچھی جیسے کہتے ہیں نا کہ جوپیٹر وہاں ہے تو وہ لک ایکسپینشن بھی دے رہا ہے, سرکل کو بھی بڑھا رہا ہے, کمیونیکیشنز کو بڑھا رہا ہے, بزنس آفرز, رشتوں کی آفر ہوتی نظر آتی ہے. اسی طریقے سے کام کی جگہ پر یہ ہے کہ کام کی جگہ پہ آپ کو ورک پلیس پہ تھوڑی سی احتیاط کرنی ہے کیونکہ سینئرز کے ساتھ کوئی ایشوز بھی بن سکتے ہیں. جیسے میں نے پہلے ہی کہا کہ آپ کا رولنگ پلانٹ ابھی ریٹروگریٹ ہوا ہے تو اچانک وجہ سے ڈاؤن سی فیلنگ سے اچانک طاقت آئے گی تو وہ شاید سنبھالی نہ جائے, کچھ زیادہ بول پڑیں تو کام کی جگہ پہ زیادہ چارج ہو جائیں, اچانک سپیڈ اپ ہو جائیں. تو اس لیے تھوڑا سا یہ ہے کہ باس کے ساتھ کوئی معاملات خراب ہو سکتے ہیں یا سپیریئرز کے ساتھ, تو وہ بھی تھوڑا سا کیئر کریے گا. اور یہ ہو سکتا ہے کہ پھر آپ کو ایک دم آپ کا مورال یا جیسے کہتے ہیں نا کام کی جگہ پہ مورال کو ڈاؤن کر دے. اس کے ساتھ ساتھ جو پرانی کوئی بہن بھائیوں کے ساتھ ایشوز تھے یا انڈرسٹینڈنگ کے مسئلے تھے وہ سارٹ آؤٹ ہوتے نظر آتے ہیں. اسٹوڈنٹس کو فوکس کرنے کی مزید ضرورت رہے گی اس ہفتے, اور ہو سکتا ہے کہ یہ کوئی کریٹیوٹی میں یا کچھ سیکھتے نظر آتے ہیں, کچھ لرن کرتے نظر آتے ہیں. بے شک آج کل تو یوٹیوب کا دور ہے, آپ لوگ موبائل براؤزنگ پہ ہی بہت زیادہ وہ اس پہ سیکھ رہے ہوتے ہیں, تو کچھ نہ کچھ سیکھنے کا ہفتہ بھی اس کو کہا جا سکتا ہے. سیجیٹیرینز کی بات کریں تو سیجیٹیرینز کے لیے ہیلتھ امپروو کرتے نظر آتے ہیں. سیجیٹیرینز تو ویسے آج کل تقریباً مجھے جم میں ہی لگتا ہے کہ زیادہ تر جم جوائن کیے ہوئے ہیں یا کافی ایکسرسائز کی طرف ان کا رجحان بڑھا ہوا ہے, ابھی اس ہفتے بھی وہ نظر آتا ہے. اسی طریقے سے جو لوگ ہیں آپ کے ارد گرد وہ کافی اس ہفتے آپ کو سپورٹ کریں گے, موٹیویٹ کریں گے, انکریج کرتے نظر آتے ہیں. اور اچھی خبر اس ہفتے آ سکتی ہے خصوصاً ان لوگوں کے اگر وہ کوئی لون لینے کے لیے اپلائی کیا تھا یا کوئی لون پلان کر رہے تو یس ان کو ملے گا. اور دیکھیں تھوڑا سا 10ویں گھر کا کیتو جو ہے نا وہ آپ کے لیے ٹربل کر سکتا ہے, کیونکہ آپ لوگوں کو یہ پرابلم آ سکتی ہے کہ آپ کچھ یونیک کرنے کے چکر میں پڑے رہیں. تو وہ جو یونیک کچھ کرنے کا بھوت ہے نا وہ پھر نارمل روٹین میں کچھ جو کام ہوتے ہیں کرنے وہ اس میں بھی رکاوٹیں ڈال دیتا ہے. تو اس لیے آپ کو تھوڑی سی ابھی بھی کیتو جب تک یہاں رہے گا تو کانسٹنٹ ایفرٹس کرنے کی ضرورت رہے گی. تو اس ہفتے بھی کام کے حوالے سے آپ کو زیادہ ہی زور لگانا پڑے گا. اور اسی طریقے سے کافی فنی انوائرمنٹ ہے گھر کا, ہنسی مذاق شوگر لگاتے نظر آتے ہیں. اور اسی طریقے سے گھر میں کوئی آپ کی فیملی ممبرز کا آنا, دوستوں کا آنا بھی نظر آتا ہے اس ہفتے. کوئی نہ کوئی گیدرنگز نظر آتی ہیں. ریلیشن شپس بھی آپ امپروو کرتے نظر آتے ہیں سب آرڈینیٹس کے ساتھ. کام کی جگہ پہ ڈسپیوٹ بھی ختم کرتے نظر آتے ہیں اس ہفتے میں. اور اس کے ساتھ ساتھ پروموشن اور انکریمنٹ کے بھی انکریز کے بھی چانس ہیں. اگر آپ سیلری رائز ایکسپیکٹ کر رہے تھے یا کوئی پروموشن یا کوئی پوزیشن تو وہ بھی امپروو ہوتی اس ہفتے نظر آتی ہے. اسٹوڈنٹس کی اگر بات کریں تو اسٹوڈنٹس کے لیے بھی اچھا ہفتہ رہے گا. اپنے جو بھی کام تھے یا اپنا جو بھی اسٹڈیز سے ریلیٹڈ اچیومنٹس تھی وہ بنی رہیں گی اس ہفتے. اس کے بعد جی کیپریکارن کی بات کریں
कैप्रिकॉर्न इस हफ्ते बड़ा रिलैक्स नज़र आ रहे हैं। कैप्रिकॉर्न दोस्तों के साथ, फैमिली के साथ पैसा खर्च करते नज़र आ रहे हैं और काफ़ी अच्छा मोमेंट्स एंजॉय करते नज़र आ रहे हैं अपने फ्रेंड्स और फैमिली के साथ। लेकिन बस ये है कि थोड़ा सा ज़्यादा ओवर हो के अपने जिस्म को थका ना लें। थोड़ा सा ये है कि अपना रेस्ट का भी केयर कीजिएगा, क्योंकि आप हद से ज़्यादा हो सकता है कि इंटरटेनमेंट की तरफ दोस्तों और फैमिली में चले जाएं। इसी तरीके से फोकस तो आपका प्रॉपर्टी, रियल स्टेट और जो भी इस तरह के ज़मीन से जुड़े कोई भी मामलात हैं, अगर आप, हम जब भी प्रॉपर्टी कहते हैं ना या रियल स्टेट कहते हैं, तो या जब भी कोई एस्ट्रोलॉजर कहे तो आप लोगों को ये बात समझ लेनी चाहिए कि फिर उससे जुड़ा फर्नीचर का काम, उससे जुड़ा चावलों का काम, उससे जुड़ा ज़मीन से जितनी भी जिनसें निकलती हैं या ज़मीन से पत्थर या माइनिंग या कुछ भी, वो सब ही आपका है। मतलब एक रियल स्टेट जब बात होगी तो इस ज़मीन से जुड़े सारे काम ही आपको फेवर दें या आप उस पर फोकस करें, ऐसा नज़र आता है। इसके साथ साथ अच्छा टाइम होगा, इन्वेस्टमेंट स्कीम्स पे काम करते नज़र आते हैं। फैमिली माहौल में ओवरऑल प्रॉस्पेरिटी नज़र आती है। कोई रिलीजियस जैसे कहते हैं कि प्लेस पे या किसी रिश्तेदार के घर या साथ आप दोस्त या तो रिश्तेदारों के साथ या फैमिली के साथ किसी रिलीजियस प्लेस पे कोई विज़िट भी नज़र आता है। इसी तरीके से अपने बिलव्ड को भी जैसे कहते हैं खुश करते नज़र आते हैं। लेकिन ये है कि इसमें थोड़ा सा आपको सीनियर्स की या अपने कोलीग्स की काम की जगह पे सपोर्ट का मसला रहेगा और वो शायद इतनी नहीं मिलेगी, जिसकी वजह से ऐसा हो सकता है कि आप अपना काम जो है वो उस तरीके से निभा ना पाएँ। कैरियर में थोड़ी सी जैसे कहते हैं कि स्ट्रेस हो सकती है कि आपकी मर्ज़ी के मुताबिक आप जॉब करते हैं या बिज़नेस, तो आपको वो अचीवमेंट या जैसे कहते हैं ना वो काम उस तरीके से इस हफ्ते ना हो पाएँ। उसके बाद जी इसी के साथ अगर कुछ स्टूडेंट्स हैं तो रीलोकेट कर रहे थे और उनके लिए अच्छा हफ्ता है। स्टूडेंट्स के लिए ये अच्छा टाइम होगा। वैसे भी कैप्रिकॉर्न की साल 60 ख़त्म हो रही है तो काफ़ी कैप्रिकॉर्न जो है इजी हो जाएंगे। और उसके बाद जी एक्वेरियस की बात करें तो इनको ये है कि हेल्थ वाइज केयर करने का हफ्ता है, ओवर ईटिंग से बचने का हफ्ता है। इस हफ्ते भी आपको स्टमक इश्यूज़, इंडाइजेशन, ओवर ईटिंग की वजह से हेल्थ इश्यूज़ फेस करने पड़े, ऐसे भरपूर चांसेस होंगे। ईटिंग हैबिट्स को कुछ अर्सा आपने अगर अपने कंट्रोल कर लें तो बेहतर हो जाएगा। और इसी तरीके से काम तो अब आपको पिछले कुछ अरसे में सैटर्न ने जैसे कहते हैं जब का आया है तो ऑप्शंस भी दे रहा है और आप ऑप्शंस को बार बार बदल कर इम्प्रूव करते जा रहे हैं। तो पैसे के हिसाब से पैसा आता नज़र आता है इस हफ्ते। अच्छा फिनंशियली अच्छा हफ्ता रहेगा। और इसमें ये भी है कि आप अच्छी इन्वेस्टमेंट करते भी नज़र आते हैं। और बेहतर है कि इसमें थोड़ा सा ब्लाइंडली ना करिएगा, क्योंकि आपने इन्वेस्टमेंट तो करनी है इस हफ्ते में, किसी स्कीम में अट्रैक्ट हो जाए, लेकिन ब्लाइंडली ना करिएगा, उसमें काफ़ी फंसने के चांसेस हो सकते हैं। और फैमिली का एनवायरनमेंट भी अच्छा नज़र आता है, अच्छे उसमें हल्ला गुल्ला, गेट टुगेदर भी रिलेटिव्स की नज़र आती है। इसी तरीके से अगर कोई फैमिली बिज़नेस है तो उसमें बड़ों की सपोर्ट भी मिल जाएगी। और नए ऑर्डर्स जनरेट करना एज ए बिज़नेसमैन, नई कोई चीज़ें एग्जीक्यूट नहीं हो पा रही थी तो वो होती नज़र आती हैं। इसी के साथ साथ अगर बात करें जैसे कहते हैं कि ज़्यादा टाइम आप हो सकता है कि टीवी पे या मोबाइल ब्राउजिंग पे इस हफ्ते भी ज़ाया कर दें, स्पोर्ट्स देखते या कोई भी अपने मर्ज़ी के टीवी प्रोग्राम्स देखते नज़र आते हैं। आजकल तो खैर टीवी कौन देखता है, मोबाइल पे ही आप लोग सर्फिंग करते नज़र आते हैं। तो इससे बेहतर होता है कि आपकी स्टडी की तरफ थोड़ा सा टाइम दें ताकि फ़ोकस अच्छा हो सके। तो ये मोबाइल सर्फिंग का हफ्ता भी कहा जा सकता है। उसके बाद जी अगर बात करें पाइसेस की, तो पाइसेस के लिए ये है कि हेल्थ को थोड़ा सा फोकस रखिएगा। पिछला साल आपने काफ़ी हेल्थ इश्यूज़ फेस किए। पाइसेस वैसे भी वो जैसे कहते हैं कि
ذرا ڈریمی پیپل ہوتے ہیں، آئیڈیلسٹک لوگ ہوتے ہیں، نفیس لوگ ہوتے ہیں، خوبصورت لوگ ہوتے ہیں، لکی لوگ ہوتے ہیں، لیکن چیزیں پھر بھی ان کے گلا یہی ہوتا ہے کہ ان کے بڑی لیٹ ملتی ہیں یا آخر میں، کیونکہ 12واں گھر ہے، آخری ہے، لیکن ساتھ ہی ایکسپینس کا بھی ہے۔ اور اسی طریقے سے یہ ہے کہ اس میں اچھا ہفتہ رہے گا۔ اس ہفتے آپ لوگوں کو انکریجمنٹ ملے گی، ارد گرد کے انوائرمنٹ سے بھی، دوستوں سے بھی مدد ملتی نظر آتی ہے، لوگ موٹیویٹ کرتے بھی نظر آتے ہیں، اور اس کے ساتھ ساتھ آپ اچھے فنانشل ڈیسیژنز اور انویسٹمنٹ کی کچھ سکیمز پہ بھی عمل کرتے نظر آتے ہیں، اور پیسے کے حساب سے بھی ایک اچھا ہفتہ ثابت ہوگا۔ اسی کے ساتھ ساتھ اگر آپ کی جو فیملی ایشوز تھے اس میں یہ ہے کہ وہ کوئی ایسی آپ حرکت کر دیں گے جس سے آپ کے فیملی ممبرز آپ کے اگینسٹ ہو جائیں، اس کی کیئر کریے گا، کیونکہ اس ہفتے ہو سکتا ہے کہ آپ کے فیملی آپ کی کسی بس سیلفش ایٹیٹیوڈ یا سیلفش جیسے کہتے ہیں رویے کی وجہ سے خراب ہو کے آپ کے اگینسٹ ہو جائیں، ایسے چانسز ہیں۔ اور اسی طریقے سے کوشش کیجئے گا کہ اپنا نہ سوچئے گا، ذرا نیوٹرل سی بات کریے گا، تو تاکہ آپ کی فیملی کا ماحول آپ کی جیسے کہتے ہیں کہ مطابق رہے، ورنہ آپ کی یہ جو ایسے کہتے ہیں کہ آپ کی اپنی اس طرح کی سوچ کی وجہ سے آپ کو پرابلمز ہو سکتی ہیں۔ اس میں یہ بھی ہے کہ آپ کے جو 60 کا بھی ٹائم چل رہا ہے، تو چیزیں تو کافی آپ ڈیلے میں محسوس کر رہے ہیں، رک رک کے ہو رہی ہیں، اس میں کوئی پریشانی نہیں ہوتی، بس زور زیادہ لگانا پڑے گا، ابھی بھی لگانا پڑے گا، تو پھر آپ کو ہارڈ ورک کا، لیکن یہ ضرور ہے کہ اب آپ کو فیوریبل ریزلٹس ضرور ملتے نظر آتے ہیں اس ہفتے میں بھی۔ کام کی جگہ پہ کنسنٹریٹ کرنے کی کوشش کیجئے گا، تو یہ ہے کہ آپ کو کام کی جگہ میں آپ کی مرضی کے مطابق جو بھی ایڈوانٹیج چاہیے وہ ملتے نظر آتے ہیں اس ہفتے بھی۔ اس کے ساتھ ساتھ اگر آپ نے ہارڈ ورک تو سیٹرن نے یہاں آ کے کروانا ہی تھا، لیکن اس کے ساتھ ساتھ یہ ہے کہ اس کی وجہ سے آپ کو پروموشنز میں کوئی ڈیلے تھے، تو وہ اس ہفتے پروموشن ملنے کے چانسز بھرپور ہوں گے۔ اسٹوڈنٹس کی بات کریں تو ان کے لیے ایجوکیشن وائز اچھا ہے، ٹیچرز سپورٹ کرتے نظر آتے ہیں، اور جتنا بھی ہارڈ ورک کیا تھا وہ اس کا رزلٹ ان کو مل جائے گا۔ تو یہ اوورآل 27 سے 2 فیب تک کا ویک کا فورکاسٹ تھا۔ آپ لوگ مزید اس میں اپنی سجیشنز دے کے اس کو اپنے لیے مزید امپروو کروا سکتے ہیں۔ بہت شکریہ، اپنا خیال رکھیے گا، السلام علیکم۔